का साग खाथस पुरु? दिखा। आमा खोइला रे का रे? अरे वाह, ले त आमा खोइला चूस रे। हैं? आमा खोइला तोर फेवरेट हे का? चुप। चल ते हा, चल ते हा। ते का साग खाथस? कढ़ी। तोला कतना मिठाथे रे कढ़ी ह? बहुत ज्यादा। के बार ले भात खाथस कढ़ी साग में? सोचत हे। नहीं जाना। जल्दी बता यार, नहीं जाना, चार बार ले भात खाथे हा कढ़ी साग में। कैसे पुरु? मस्त लगत का? हैं? अरे वाह, मस्त खाथच रे आमा खोइला ला रे। वाह, हाथ दे रे। आमा खोइला के मिठाथे कि मही खा रे? हैं? बता ना रे, दोनों मिठाथे। हैं? अउ तोला पुरु, शिवम, तोला कौन से मिठाथे? आमा खोइला का कि कढ़ी का? ए, मतलब मही का रे? कढ़ी रे, मही के मिठाथे।